सुदर्शन यहाँ से छोट बारे उदर्शन एक जन बारे पूदर्शन तो छोट भाई जी ने पूदर्शन बारे तनी बुढ़बा का टाइप का हालांकि चला के लोग के जिले में केहू ना हो लेकिन वही में तुझे न तेज हलो आ उ साफ मन एकदम क्षेत्र के हिसाब से बुढ़बक हमें सुदर्शन यहाँ से छोट बारे उदर्शन एक जन बारे पूदर्शन तो छोट भाई जी ने पूदर्शन बारे तनी बुढ़बा का टाइप का हालांकि चला के लोग के जिले में केहू ना हो लेकिन वही में तुझे न तेज हलो आ उ साफ मन एकदम क्षेत्र के हिसाब से बुढ़बक हमें आज संजोग देखी सुदर्शन भैया का ससुर जी मर गए कैसे पहले तो चेक करे खातिर मुँह रहे कि मुँह तनी कि ना लेकिन बाद में पता चल कि साचो के मर गए भोलेनाथ मेडिकल हॉल जानकी बाजार डॉक्टर अखिल कुमार दुर्गा पूजा समिति जानकी बाजार कोषाध्यक्ष बनी बहुत पुरस्कार दिल बनी डॉक्टर साहब का स्वागत करनी अब छोटका भैया कलश के देखो भैया तू ब्यास हुआ सगरे तू ही पूछा लो आ तार ससुर जी मुअल बड़े तो न्योता में तू ना जीव हम जाए सोचले सुदर्शन भैया के बुढ़बा के मुहे लागो काजे दू चार फैट धो दी तो दू चार गो गौन कैंसिल हो जाए पहले कितने ही जो अब जाने की कोट पैंट टाई तौली एक खिलिपान आ जीवन में पहल का हाली कोट पैंट पर हवाई चप्पल ओकरे के पहिरल पहुंचल बस ससुरारी में पूरा पोज बना के ससुरारी के लोग देखल करी रउआ तो पूदर्शन है अच्छा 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 कहते कि हम जानते नहीं कि सब हमरा के ना चिन्ह मेन बात बा कि हमरा लगे समय कहां बा हितै न तै तावे घोड़े के लीज बिगला से टाइम मिठाई ले लो पानी पी मिठाई धइल बा पानी नहीं खा पियो ना कहत के जी सभे लौकता आ उहा के कहां पे के पानी पी ना रोकी ना पानी पियबे करो लेकिन सभे लौकता उहा के कहां पे के कहता कि के जकर श्राद्ध बाबू औरी के लोग करे तो जकर श्राद्ध बाबू कैसे जलो कलस की काहे क्योंकि जन्मदिन रहेला तिलक रहेला बारात रहेला उ आदमी ओजा ना रहेला इनको रहे के चाहिए ना जब होइले नखन तो कैसे जनिया कि के इनका श्राद्ध में आइला के गई लोग कलस की मर गइले काहे श्राद्धवा के बाद मुँह रहते तो काम ढेर उनका लेट होता रहे लोग कलस की कैसे बुझी कहलो कि रामपुर गइले रामपुर कहे भाई 3 किलोमीटर के दूरी पर भगवानपुर है वजन ना गए 5 आदमी मिल के केहू समझावल कि मर गइले दुनिया में नई खन तब कह के अच्छा मर गइले कैसे मुअले कैसे लोग बतावल कि भैंस के खाए खातिर बांस के पतई तुरे गई रहे कोई छटक के कपार में लागल मर गइले बेचारू तब देखी का कहता कि जाय दिन मुअल जियल त लागले बे दुनिया में लेकिन भगवान के कृपा कहाई कि कोई छटक के कपार में लागल अगर आंख में लागल रही तब तानहरे हो गए लोग कलश के अरे सरवा उ मर गइले तो आंखिए के चिंता दे पानी पी लेने अब तो जो है जैसे हनुमान जी से कह दिया जी हे हनुमान जी हवा के समान चले हवा के समान चले हवा के लेला नवा हवा में हाहाकार
लाली रे बदनवा हवा में हाहाकार लाली रे बदनवा हवा में हाहाकार ए हनुमान जी उड़ के समुद्र लांघी गइला लंका के छुआला उड़ के समुद्र लांघ गइला लंका के छुआला शिवा लंकनी के घूसे पर मुआ वाला जय जय वीर हनुमान जितेंद्र भैया के बड़ भाई अच्छा हमरा जितेंद्र भैया के बड़ भाई बानी हमनियो के बड़ भाई बानी हजारों हजार रुपया पुरस्कार हमरा नंजी बाबा के भगना बानी दिनेश भाई उहाँ के पुरस्कार दिल बानी भैया का स्वागत करिए खड़ी हो जा हमारा मंटू तिवारी बाबा आशीर्वाद दिले बानी बाबा का पोला के कहते ए हनुमान जी जुग आवेला चली जाला सृष्टि के होई जाला जुग आवेला चली जाला
में सृष्टि के होई जाला यार अजर अमर रही गईला जय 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 हनुमान अजर अमर रही गईला जय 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 हलचल पर भाकर गावे हलचल पर भाकर गावे तोहर भजनवा हवा में हलचल पर भाकर गावे तोहर भजनवा हवा में अरे लाली रे बटनवा लाली रे बदन हवा में लाली रे बदन यही बाबा यही अरे बोला तो बोलू रे पागल अरे सरोवर बाबा के नाम जय जय वीर हनुमान बोलबा तो बोल रे जवान जय जय वीर हनुमान बोलबा तो बोल रे जवान जय जय वीर हनुमान अब आई